समझ आला को जो भी कहला। उसने ही सेम टू सेम आजकल जो गाना है नी वो कुछ अलग मीनिंग करा है, लेकिन अधिक मन निकला थे कुछ कर अलग अर्थ। तो है कर बारे में तनिक बात करब और डिस्कस करब, खुल के तनिक चर्चा करब आज के वीडियो में, और वीडियो के एंड तक जरूर देखबा ताकि तोहरे भी मजा ले पारबा। तो कैसन हर मोर छोटे छोटे बकचोद अच्छा मन, स्वागत है तोहर मन आज करी brand new video में। और देखा बहुत जन मोके कहत रहे कि दादा तोरे इंट्रो हमके बहुत ही ज्यादा दर्द पहुंचाएला। अगर पहुंचाला तो एखने कमेंट बॉक्स में कमेंट कर देबा, मैं काइले चेंज कर दूं एह डायलॉग के, ओके। लेकिन नहीं पहुंचा थे दिल में दर्द तो कर दो चैनल के सब्सक्राइब, वीडियो को लाइक और कमेंट बॉक्स में कमेंट कि तोहर भाई के वीडियो तोहर के कैसन लागेला। तो चलो शुरू करेला आज करी धमाकेदार वीडियो में देवा देवी गाना का नाम के। रोज दिन आप देखा मोटा मोटा सांड मन भी आजकल मांगत है, ना जाने का मांगत है, चाहे वो दिल हो सकल चाहे वो हो सके, बट देखा मांगत थे और तोहरे का करत था जाके बाथरूम में हिला था। बहुत गंदा आदत थी के ईगो, जब ईगो मांग सकत है तो तोहरे क्यों नहीं मांग सकबावे। जल्दी जावा एखने कोई छोड़ी के भी डायरेक्ट प्रपोज कर देवा, ज्यादा ज्यादा का करी एक झापड़ मारी, लेकिन ओहो में तो बथी छोड़ा तोहरे जो करा था ओहे करा, अपना हाथ जगरनाथ। देखो सिंपल सा बात कहो तो एकर वीडियो को देख के तोहरे बिल्कुल हिसका ना होबा, और लेकिन हिसका होए चाहता तो तोहरे का अगला वीडियो देखा तो। कान में मोर बाली, होठ में मोर लाली, कान में मोर बाली, होठ में मोर लाली, और चेहरा में लगा है का 1 किलो कर केक। देखा मोर वीडियो के तनिकुन जनी छुआ बूढ़ा बूढ़ी सब रकम कर आदिम देखे, नितोल ऐसन ऐसन गाली देतो, ऐसन ऐसन गाली देतो ना जाने मन कर मुहे में जाके लाग तक। देखा अगर तोरा बर्थडे सेलिब्रेट करता, पार्टी करता, कुछ भी करता, हमके कोई फर्क नहीं पड़ता है, लेकिन ऐसन हरकत करके ओकर ऊपर वीडियो बना के डाले के इंस्टाग्राम में मजा नहीं आवत है। तोहरे बाबू सोना कुचू पुचू कुछो हुआ नहीं, हमर का जाते तोहरे जो भी हुआ। और अदरवाइज मैं तोहर मन को एक बात बताए चाहतो, ऐसे नहीं मैं बहुत सारा वीडियो देखो कि जोन छोड़ा छोड़ी मन उचुड़ पुचुड़ माने समझ जावा वीडियो बना के डालेन, लेकिन बाद में जब धारा पड़े नी है रे मार खाएगा पूरा चेहरा कान लाल फाल करिया तरिया सब, तो कहा तो सुधर जावा एखने टाइम है। ओ ये अबे यह तो दरकार रहे उतना खन से है कि तो खोजत रही कहाँ है जा रहे कहाँ बनाए जा रहे। देखा आजकल कर जो जनरेशन आए नी वो बहुत ही अलग टाइप से बढ़त है, मैं बता देता हूँ, बिल्कुल सिक्योर न है समझा था। अबे यहाँ चाहे दिल कर बात हो चाहे बिल कर बात हो, मांगे के लिए ना आदिम ला जाते ना औरत का कहा पर। और का सोच के ऐसे वीडियो बना लग सोचत रही मुंह में खपना पीन के वीडियो बनामु तो मोके कोई नहीं चिन्ह पाए, चिन्हे के लिए तो आदमी तोर चेहरा कर आंख के देखी चिन्ह दे भाई बे, लेकिन ऐसे ऐसे हरकत करे लेकिन तोर उम्र ठीक नहीं होई बे, तो सीधा अगर उम्र होई लिख देवा ओकर बाद ऐसे ऐसे वीडियो बनाबा। समझा समझा के थक गेलो बुढ़ाई गेलो बे, लेकिन समझे कर तो तोहरे के कोनो छोड़ा कोई बात नहीं। फिर से वही बात, फिर से वही बात। अबे सकल साइड में पड़ल टूटल रास्ता तेरा है और बात करत है देबे की नहीं। अबे देख लाग गेले नहीं संभराक नहीं पारबा लेगे नहीं पारबा, वो तो बहुत बड़का बात हुई गेलक। देखा कहे के मन तो नहीं करल, बट मैं सिंगर मन से भी गोटे रिक्वेस्ट करे चाहूं कि अगर तोरे गाना बना था तो गोटे गाना ऐसा बनावा कि ओकर गोटे मीनिंग हो, जबरदस्ती कर भोजपुरी तेरा अपन इंडस्ट्री के बदनाम ना कर डबल मीनिंग गाना निकला के। अगर सिंगर कर वैसे देखब तो गाना ओकर लागे ठीक है, लेकिन ओकर गलत इस्तेमाल करत है हमर ई जेनजी गांडू ऑडियंस। लेकिन एक वीडियो तोरे मन के जरूर देखे के चाहूं, एक जन दे दे के परेशान है, एक जन मांग मांग के परेशान है। देख लो वीडियो को करो तो हंस के परेशान हो जावा तोरे खुद। ओकर बाद रोज दिना कहा था रोज दिना कहा था कबे आरजीपी ये सब चला थे आजकल देवा sorry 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 हो जाए। देखा देखा अबे अड़बाया लगे वीडियो तो बनाइसला कम से कम अबे गाना तो ठीक ठाक चॉइस कर लेवल कर बे हरामी। देखा अभी दिन भी देखे पड़ी मैं नहीं सोच रहा हूँ, मैं तो सोच रहा हूँ कि गाना में बेकरिया बेकरिया छोड़ी मन वीडियो बना पाए जेकर रंग ना रूप सकल ना सुंदर रही ओहे मन वीडियो बना पाए, बट होते का सुंदर सुंदर छोड़ी मन भी ऐसे ऐसे वीडियो बना पाए। एक काम करा छोड़ी कर कमेंट बॉक्स में कमेंट करा, हमें रेडी आई हमें देख ले रेडी आई। डायरेक्ट बात ना करबा, दिल कर बात करबा। ओके रोती ना मांगत हूँ देबे की नहीं, रोती ना मांगत हूँ देबे की नहीं। सब अलग अलग ढंग से मांगत है, का बिचारा है, सब अलग अलग ढंग से मांगत है, देख कर बिचारा है कि नहीं, देख कर बिचारा है नहीं तो कांटेक्ट करा, इंस्टाग्राम में जावा, रोज दिना मांगत है कि नहीं करू कर वीडियो के देखा और देवा नंबर और बात करा अच्छा से, फुर्सत से टाइम निकसाए के, क्योंकि ऐसा ऐसा फुर्सत कहाँ भेटाल बे हम के, हम तो आदमी ना ली। मैं थाक गेलो गाना के सुन सुन के, एट the and मैं सोच रहो नहीं बना मुई वीडियो के, लेकिन देखा नागपुरी इंसान तक वीडियो बना देलक, बहुत सारा क्रिएटर मन वीडियो बना देलक, मैं सोच रहो कि मैं नहीं बनाऊं वीडियो, बट तोहरे के मोर वीडियो देख के रहे तो देख लेवा और कितना बजती करमु कितना अथी कहमु। लेकिन अगर तोहरे के देखे का है इसने नागपुरी रोस्ट धमाकेदार वीडियो मन के नहीं तो चैनल के सब्सक्राइब कर दो, क्योंकि अगला वीडियो आवे वाला है नागपुरी रील रोस्ट कर ऊपर, जो कि बहुत ही तबाही होए वाला है, बहुत ही, क्योंकि ऐसा ऐसा वीडियो के कोई छेट के राइक होनी जेके देख के तोहरे मन तो पगलाए जावा, मजाक से हट के कहत। ओके तो आज के धमाकेदार वीडियो के यह पर एंड करी, वीडियो चला ले, वीडियो को लाइक, चैनल के कर सब्सक्राइब। चला मिल तोहरे मन के नेक्स्ट धमाकेदार वीडियो के साथ, तब तक के लिए बाय बाय।